أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। يا أيها النبي إذا طلقتم النساء فطلقوهن لعدتهن وأحصوا العدة واتقوا الله ربكم لا تخرجوهن من بيوتهن ولا يخرجن إلا أن يأتين بفاحشة مبينة وتلك حدود الله ومن يتعد حدود الله فقد ظلم نفسه لا تدري لعل الله يحدث بعد ذلك أمرا ऐं नबी जॾहिं तव्हां औरतुनि खे तलाक ॾियो त संदन इद्दत लाइ तलाक ॾींदा करियो ऐं इद्दत जो पूरो पूरो हिसाब लॻायो ऐं अल्लाह खां टिजो जेको तव्हांजो रब आहे। ऐं इद्दत जे ज़माने में न की तव्हां खेनि संदन घरनि मां कढी छॾियो ऐं न वरी हू पाण बि निकिरी वञनि सवाइ उन जे जो हू कंहिं पधरी बेहयाईअ जूं ॾोहारी बणजनि। इहे अल्लाह जो मुक़ररु कयल हदूं आहिनि ऐं जेको बि अल्लाह जूं हदूं ओरांगीदो सो पंहिंजो पाण ते ज़ुल्म कंदो। तूं नथो ॼाणी थी सघे थो त इन खां पोइ अल्लाह का नई सूरत पैदा करे विझे। فإذا بلغن أجلهن فأمسكوهن بمعروف أو فارقوهن بمعروف وأشهدوا ذوي عدل منكم وأقيموا الشهادة لله ذلكم يوعظ به من كان يؤمن بالله واليوم الآخر ومن يتق الله يجعل له مخرجا ويرزقه من حيث لا يحتسب ومن يتوكل على الله فهو حسبه إن الله بالغ أمره قد جعل الله لكل شيء قدرا पोइ जॾहिं उहे पंहिंजे मुदे जे दंग ते पहुचण लॻनि त पोइ या त खेनि भले नमूने झले छॾियो या वरी भले तरीक़े सां खाउन अलॻि थी वञो ऐं ॿिनि अहिड़नि माण्हुनि खे शाहिद करियो जेकी तव्हां मां इंसाफ़ वारा हुजनि ऐं अल्लाह लॻ शाहिदी ॾियो बिल्कुलु सही सिधी। इहे ई उहे ॻाल्हियूं अथव जिन जी तव्हांखे नसीहत कई थी वञे हर उन शख़्स खे जंहिंजो अल्लाह ऐं आख़िरत जे ॾींहं ते ईमान आहे। जेको अल्लाह खां टिजी हलंदो त अल्लाह उन लाइ निकिरण जो को न को रस्तो कढंदो ऐं खेसि उतां रिज़्क़ ॾींदो जितां संदसि गुमान बि न वेंदो हूंदो। जेको अल्लाह ते भरोसो कंदो उन लाइ इहो काफ़ी आहे। अल्लाह पंहिंजो कमु पूरो करे रहंदो आहे। अल्लाह हर शइ लाइ हिकु तक़दीर मुक़ररु करे छॾी आहे। واللائي يئسن من المحيض من نسائكم إن ارتبتم فعدتهن 3 أشهر واللائي لم يحضن وأولاة الأحمال أجلهن أن يضعن حملهن ومن يتق الله يجعل له من أمره يسرا ऐं तव्हांजे औरतुनि मां जेकी हैज़ अचण खां आसरो लाहे वेठियूं हुजनि उन्हनि जे बारे में तव्हांखे को शक हुजे त उन्हनि जी इद्दत 3 महीना आहे ऐं इहो ई हुकुम उन्हनि बाबति पिण आहे जिन खे अञा हैज़ न आयो हुजे। ऐं ॻोढ़ारियुनि औरतुनि जी इद्दत जी हद इहा आहे त संदन वियम थी वञे। जेको अल्लाह खां टिजे त संदसि मामले में हू आसानी पैदा करे छॾींदो आहे। ذلك أمر الله أنزله إليكم ومن يتق الله يكفر عنه سيئاته ويعظم له
أجرا इहो अल्लाह जो हुकुम आहे जेको हुन तव्हां ॾांहुं नाज़िल कयो आहे। जेको अल्लाह खां डिॼंदो त अल्लाह संदसि ख़ताऊं खांसि मिटाए छॾींदो ऐं खेसि वॾो अजुर ॾींदो। أسكنوهن من حيث سكنتم من وجدكم ولا تضاروهن لتضيقوا عليهن وإن كن أولات حمل فأنفقوا عليهن حتى يضعن حملهن فإن أرضعن لكم فآتوهن أجورهن وأتمروا بينكم بمعروف وإن تعاسرتم فسترضع له أخرى खेन उन ई हंध ई रखो जिते तव्हां पाण रहो था, पंहिंजी हैसियत सारो जहिड़ी बि हुजेव, ऐं तंग करण ख़ातिर खेन न सतायो। ऐं जेकॾहिं उहे पेट सां हुजनि त मथनि ख़र्च कंदा रहो तां जो पेर लहनि। पोइ जेकॾहिं हू तव्हांजी ख़ातिर थञ प्यारिन त खेन संदन अजूरो ॾियो ऐं भले नमूने पाण में ॻाल्हि ॿोल वसीले निबेरियो। पर जेकॾहिं तव्हां हिक ॿिए खे तंग कयो त ॿार खे संदसि पीउ पारां का ॿी औरत थञ प्यारींदी। لينفق ذو سعة من سعته ومن قدر عليه رزقه فلينفق مما آتاه الله لا يكلف الله نفسا إلا ما آتاها سيجعل الله بعد عسر يسرا आसूदो माण्हू पंहिंजी वुसत आहार ख़र्च भरे ऐं जंहिंखे रिस्क घटि ॾिनो वियो हुजे सो उन ई माल मां ख़र्च भरे जेको अल्लाह ॾिनो अथसि। अल्लाह जंहिंखे जेतिरो ॾिनो आहे उन खां वधीक जो खेसि ज़िम्मेवार न ठहराईंदो आहे। परे नाहे जो अल्लाह ॾुखियाईअ खां पोइ सुखियाई अता करे छॾे। وكأين من قرية عتت عن أمر ربها ورسله فحاسبناها حسابا شديدا وعذبناها عذابا نكرا केतिरियूं ई आबादियूं आहिनि जिन पंहिंजे रब ऐं संदसि रसूलनि जे हुकुमनि जी नाफ़रमानी कई त पोइ असां खां ॾाढो सख़्तु हिसाब वरितो ऐं खेनि सज़ा ॾिनी ॾाढी बुछड़ी सज़ा। فذاقت وبال أمرها وكان عاقبة أمرها خسرا उन्हनि पंहिंजे कीअ जो मज़ो चखियो ऐं संदन पछाड़ी टोटे वारी आहे। أعد الله لهم عذابا شديدا فاتقوا الله يا أولي الألباب الذين آمنوا قد أنزل الله إليكم ذكرا رسولا يتلو عليكم آيات الله مبينات ليخرج الذين آمنوا وعملوا الصالحات من الظلمات إلى النور ومن يؤمن بالله ويعمل صالحا يدخله جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها أبدا قد أحسن الله له رزقا अल्लाह उन्हनि लाइ सख़्तु अज़ाब तयारु करे छॾियो आहे। सो अल्लाह खां डिॼो ऐं अकुल वारो जिन ईमान आंदो आहे। अल्लाह तव्हां ॾांहुं हिकु नसीहत नाज़िल करे छॾी आहे, हिकिड़ो अहिड़ो रसूल जेको तव्हांखे अल्लाह जो चिटियूं हिदायत ॾींदड़ आयतूं ॿुधाए थो तां त ईमान आणण वारनि ऐं नेक अमल करण वारनि खे ऊंदाहियुनि मां कढी रोशनीअ में आणे। जेको अल्लाह ते ईमान आणींदो ऐं नेक अमल कंदो तंहिंखे अल्लाह अहिड़ियुनि जन्नतुनि में दाख़िल कंदो जिन जे हेठां
वाहियूं वहंदियूं, इहे उन्हनि में सदाई रहंदा। अल्लाह अहिड़े शख्स लाइ तमामु भलो रिज़्क़ रखियो आहे। الله الذي خلق 7 سماوات ومن الأرض مثلهن يتنزل الأمر بينهن لتعلموا أن الله على كل شيء قدير وأن الله قد أحاط بكل شيء علما। अल्लाह उहो आहे जंहिं 7 आसमान बनाया ऐं ज़मीन जे क़िस्म मां बि उन्हनि वांगुरु उन्हनि जे विच में हुकुम नाज़िल थींदो रहे थो। तव्हां ॼाणे छॾियो त अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे ऐं इहो बि त अल्लाह जो इल्मु हर शइ ते छायल आहे।